देखत हस? लान तो दे हे, चुपचाप खा। त सुक्खा बासी भला खाहूं, साग नइ हे वा? साग रही त तो रांधहूं। कइसे बात करथस यार तें हा? अभी दू दिन पहिली बुधवारी बजार ले दू झोला साग लाने हंव, अउ साग नइ हे बोलथस तें हा? जम्मो साग ह सर गे रहिस। सरहा सब्जी ला लाने रहेस पूरा, अउ थोड़ बहुत बाच गे रहिस हे, तेला मुसवा मन खा दिस। त ठीक हे ना भाई, दू थान पताल के चटनी पीस देते, उहू म खा लेतेंव। एक दिन बिना साग अउ बिना चटनी के खा लेबे त मर नइ जाबे। एक काम कर, नून ला, अउ दू ठन गोंदली काट के दे बस, उही म खा लूं बस। खाना हे त खा, जादा चोचलाबाजी झन कर, रंग रंग के नखरा करत रहिथस। मैं नखरा मारत हंव? दू ठन गोंदली काट के दे बर तोर जांगर चलत हे, जांगर चोट्टी। ए, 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 जुबान संभाल के बात कर। मैं का तोला जांगर चोट्टी दिखत हंव? बिहनिया 4 बजे ले उठ के रात के सुतत तक ले पूरा घर के काम बुता ला का तोर दाई ददा बना के करत हे? जादा बात करथस। ए जी पर ही कतर के, मोर दाई ददा ल झन उठा, समझ गे? अउ तोला काम बुता करे म अतेक विकराल कष्ट होत हे, त अपन दाई ददा ल बुलवा ले, अउ काम बुता ल करवा। ए, तैं फालतू बात मत कर। मोर दाई ददा मन का सात जनम के तोर घर के नौकर लगे हे, जेन आके काम करही? त ओकरो जांगर नइ चले का वो? ओमन भीख मांग के खाथे का? दे दे दाई, दे दे माई बाप। त तैं भिखारी, तोर ददा भिखारी, तोर बबा भिखारी, तोर पूरा खानदान भिखारी। तभे तो कड़हा कोतरा सब्जी मन ल लान लान के पूरा घर म भरत रहिथा। मोर तो किस्मते फूट गे, जेन तोर जइसे आदमी से मोर बिहाव ला कर दिस। हो, हो, हमन तो भीख मंगन, अउ मोर पूरा खानदान भिखारी हे। तभे तोर घर ले ना, तोला भीख मांगे लाने हंव, अउ तोर बाप, अउ तोर बाप बड़े पति, अपन घर के सबसे सरहा, सबसे बेकार, अउ सबसे खइता चीज ला मोर संग लगा दिस। मोर तो साले किस्मते खराब हे। हाँ, तैं तो सरहा, मोला कीरा लगे हे, मैं बस साथ हंव। त आ, चाटे मोला, आ, आ। अरे साले, मैं भिखमंगा हंव, गरीब हंव, लेकिन कुकुर नो हंव, जे मैं तोला चाटहूं, समझ गे? अउ तोला चाटे ले अच्छा हे, मैं जहर ला चाट के सुसाइड कर लंव।